लहई चाय उत कह गइल भाई लेला पुदीना लेला पुदीना आम के सीजनवा में कैसे पुदीना तोहर हिट भइल। नमस्कार भाई लोग, नमस्कार सब भाई लोगन के गोड़ छू गोड़ लागत तनी भैया लोगन का हाल बा। आशा करता नहीं रहुआ सारे बहुत बढ़िया हो खबजा। चलिए आए देखिए आज के रोस्टिंग वीडियो भी कितना जान मार हुआ, मतलब पहल का देखबे कहीं सब ये बड़ी हमके आनंद मिला भैया लोग। आप लोगों से यह निवेदन करते नहीं भैया कि शुरू से लेके लास्ट तक देखी, आप लोगों के बिल्कुल भरपूर इंजॉय मिली, एकदम मजा आ जाए भाई लोग। हाँ मजा नहीं आई तो मैंने हाँ सब कुछ तो लूट गइल, अब ये न करे के पड़ी। अच्छा बुझ गई नी। जो यहाँ से हाँ तो भाई लोगन सब कुछ लूटी गई, सब कुछ लूटी गई है नु करे के बा। हाँ तो मतलब सल्लू भैया, हाँ सल्लू भैया लगा था तू जो नरेंद्र मोदी बना ताड़ा। ठीक है भाई ठीक है, आता हूँ केतली बतुआ रे। हाँ रहे गुना वही कनिया लुटल जगावल मनिया। हाँ तो रहे ये गोना वही कनिया आ लुटल सी जोगावल मनिया। तो भाई लोग लगा तो सल्लू भैया प्रेम के जाल में फंस के अब चाय बेचता नहीं। हाँ तो भाई लोग एक चीज जान ले जा, आज हम जोन भी बात कराब है तो खाली ये पुदीना वाला जो मैटर रहा पहल का, तो केहू चाय बेचत बा, केहू केरा बेचत बा, हाँ तो केहू धनिया बेचत बा, का के बेचत बा फंसा के हमके बेची गई सागर मकनिया के फंसा के बेच गई सागरे मकनिया। हाँ तो जब सूझ बूझ के भाई नाई कोनो काम करबा तिहन होई। और का भाई तोर संगरी हाँ के न घाट के भइनी तोरे तोर जब हाय घर के न भाईली न घाट के, ऐसा कहे ना खान कौन ची कहानियाँ हो दबिया वाला। तो चलिए ठीक है भाई लोग, एक बात का विचार बुधवार चाय बेचने के विचार लाइन बा। हाँ तो बेचा ले लो चाय, बोलो चाय, गरम चाय। हाय हाय ई कौन चाय बेचाई हरे ततावने ना बेटी। ले लो चाय। हाय हाय ये कौन स्टाइल है भाई? हाँ समझाओ भाई। हाँ वो कहाँ बा? हई चाय उत कह गइल बाय बाय हाय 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 अरे लहई चाय उत का गइल बाय बाय। चला भाई लोग, कम से कम हमारे प्रधानमंत्री से सीख तो तुम्हें मिलल। अगर वो चली गई छोड़ के पहल की वह मलिया, हाँ तो केतली उठा ले और बेचा। लहई चाय उत का गइल बाय बाय। अभी ले बोहनी ना भई ए तीनों तो हनी प्यार मत करी है। अब बहिन ले बोहनी नाई भाई ते भाई हम तक कहिला वही रेलवे स्टेशनवा पे, मतलब हाँ तोरे काले मतलब है इ निहुर जवैया। नहीं बिल्कुल कार नहीं। हाँ अरे मैंने दूसरा आइडिया अपना ल कौनो तो चाय बिकावे करी। ये भैया तो तोहरे ना समझ में आवता इ लब का बीमारिया जौन बा इन परे वाला है न केहू पाला हो के। हाँ ऐसे लब के बीमारी हो जाला। हाँ तो चाय नहीं बचबत करबा का। हाँ घूमेते पली लेते ताकते ते तलिया हो। हाँ तो भैया राइटर अमर विदेशी भैया जो ने गाना के लिखले बनन बहुत बढ़िया बाटा। हाँ ई अगले आदमी के एक ठो एग्जाम्पल मिली कि हाँ कैसे गाना निकल रहा लोग जे लब के चक्कर में पड़ी केता ले घूमी। हाँ ये भाई लोग गाना होखे जो न लिखल राइटर हमें गाना के अमर विदेशी भैया और गौले बाटे के सल्लू सलमान उर्फ खेसारी टू भैया, बहुत बढ़िया गाना गौले बाटे तो पूरा फुल इंजॉय नहीं भैया लोग। हाँ हाँ तो तोरा ढेर मजा आवता। हाँ तो भैया मजा ना ही आई, ऐसे गौलो ही बाटा गाना में तो बेचारे के मजा का। हाँ जो देखी कि गनवा वो सबके मजा आई। लीजिए पुदीना, आइए ना। हाँ
आइए लीजिए ना पुदीना। तो क्या रुपया किलो बतुआर पुदीना हो भौजाई? हाँ 40 रुपया किलो, सबसे अच्छा सबसे सस्ता। 40 रुपया किलो आ तो सस्ता लगल बा। आम नहीं खरीदी 20 रुपया किलो। हाँ गाड़ी गाड़ी के जूस निकाल के पी नहीं। हाँ? का हो मर्दवा प्रकाश बतावा, लड़की से पिटा गई तू? हाँ कहाँ बाड़ा तू और भाई? हाँ मोनू अलबेला बोलावा तनी उनके। तो चल प्रकाश तनी देख लिया। तला तला भैया तला देखी हरियरी हमर बनल बाजार बा, लेबे खातिर लाइन में लोगवा हजार बा। देखी हमर हरियरी बनल बा बाजार हो, लेवे खातिर लोगवा लाइन में हजार। देखा दुइये ठो मिला बेचारा सरिया बते मिल गेल लेवे, गिनती कह दलू 1000 के। पहले बाटू लाल पियर कहा तो हरियर। कहा तो हरियर बा? हाँ कुछ और बा का? देख ले तनी। ताजा माल दिल सबके जीत गइल बा। हमार ताजा माल दिल सबके जीत लहले बा, यानी तोहार माल तोहार ताजा बा। हाँ ये ना? हाँ तो वो चाहे आसाराम के लगे जाई। अच्छा अब का आगे बढ़ी? हाँ आम के सीजनवा में कैसे पुदीना तोहर हिट भइल बा। आम के सीजनवा में पुदीना तोहार कैसे हिट भइल बा? हाँ अब पुदीना का रस वस बनेला, लेकिन भाई आमे का स्वाद कुछ और है। हाँ जादे हमार माल सालों भर ताजे रहेला, यही चलते हिट बा। अच्छा इनकर माल सालों भर हिट ताजा रहेला। इनकर माल सालों भर ताजा रहेला, यही से हिट रहेला। अच्छा ये बात रहुए मैसेज मिले आई हो ससुरवा। हुए मैसेज मिले ये ससुरवा। हाँ तो तू खुदा जौन होखे ससुर बने लायक बाड़ा तो कहाँ से जौन होखे। चला आगे चला भाई आगे चला, बेसी ना कुछ बोले लायक। भोर भोर सुतल रही है पिया भासुरवा। अच्छा तो मैंने हाँ प्रधान जी तोहार बतिया मानत है, लेकिन किल्लवा हमार वहीं रहे। मतलब ठेला वाला आले बाटा लदले छनले बाटा, अब जाबा भिरही भरही बेचे। हाँ जैसे पुदीनो उतना बिकाए लोग है, वैसे तू केरा बेचता। नहीं खेचैना खोज मैनी के अपना मैना, तोहरा बिना बानी अकेला। तोहरा बिना बानी अकेला तो चाहत का बाटा? हाँ चाहत का बाटा वो बतावा का चाहत था? अरे मलगो भवा तनी चिलो त अपना आवाज मेरे तनी बोलाऊ तो ओकरा के। ले भैया अब देख जलवा हमार। हाँ तो मलगो भवा चिल्लो तने अपने भाषा में तो मलगो भवा हवा के चिरकुटवा भाई। हाँ जे खलाऊ कबो नहीं रहेला अकेला। अच्छा मोट लमहर केला आ जे खाला उ नहीं रहेला केला। तो काम करा मोनू भैया तू आई खा ला, सब झंझटिया खत्म हुए ठेला पे गली गली घूम लेके नहीं। हाँ। हो देता हो तातना बढ़िया लौती दातिया। अरे बाप ले बाप देखते मन थला तो भाई साफे थे थर बाड़ा हो। हाँ जा है दखबा तो लगवा लत खोराई करे यार, जा सुधरी ना रहती या तो का बिचारे रवि भाई तनी एतरो तोलिया ते हुतला दइए ना दो ला थोलते तलतिया चल। हाँ तो अरविंद भाई एहू के चोलिया के हुक लगा। अब बहन बचपना गइल नहीं, बुढ़ा जाबा तब बचपना तुहर जाई। बेचबे पुदीना लोता भैया तरह ते नेनुआ बेच देता नी। हाँ तो भाई रवि पंडित भैया खूब पिटैला पुदीनो में नेनुओं में। हाँ चला तब भाई लोग बहुत भइल नेनुआ पुदीना वाले कार्यक्रम और केरा वाला चाय वाला। आशा करतनी कि आप सबन के बहुत बढ़िया वीडियो लागल है भैया लोग। अगर वीडियो लागल है भैया लोग तनी चैनलवा सब्सक्राइब कर लिया जाए और तन लाइव सब्सक्राइब बोलल जाला। हाँ अंट संट मने आप सब तो खुद होशियार हैं भाई लोग।
तो समझाया तो पड़ी नहीं। चलिए भाई लोग, नमस्कार, जय हिंद, जय भारत।